नेपाल भाषा ख्यलय् सकसिनं म्हस्यूम्ह राजा शाक्यया बाखं छपु ज्वना वया। वय्कःया थ्व बाखं बाखं दबू पत्रिकाय् पिहां वःगु प्रज्ञासर नांगु बाखं खः। थौं तक वय्कःया न्हय्गू बाखं सफू पिहां वये धुंकूगु दु। गुगु थथे दु: मतकि, जि खग्रास मखु मिलाया, कुचाकुचागु किपा, ह्वगंगु सर्गः, बुंगा, वा वल फय् वल व लंगुर बुर्जा खः। प्रस्तुत बाखनय् सिधासाधापिं व ब्वनातःपिन्के नं मचाय्क यौनया भाव दुछुनाच्वने फु धइगु पुलातःगु खने दु। न्यने बाखं प्रज्ञासर। बाखं थथे दु। धात्थें धायेमाल धाःसा प्रज्ञासरं 30 दँ न्ह्यवंनिसें ब्वंके ज्या यानाच्वंगु खः। नांयात ल्वय्क प्रज्ञासरयाके दुने थ्यंक ज्ञान दु। स्कुल क्याम्पस व ट्युसनं यानाः न्ह्याथाय् वंसा ल्हाः प्यपुंकाः जुजुल पिकेगु वया व्यक्तित्व खः। वय्कलं आःतक सुइतं नुगलय् स्याकूगु मदुनि, सुयागु खँय् नं थथे मखु, अथे हे खः धकाः थःगु खँ जक देत्वनेगु याःगु मदुनि। ब्वंकेगु ज्या धइगु वय्कःया लजगाः जक मखु, वय्कःयागु म्वानाया हे जः लुना बी थें। धात्थें ला आःतक सुंलिसे हाले लंगु नं मदुनि, सुंलिसे ल्वात धइगु नं मस्यूनि। अज्याःम्ह मनूयात छन्हु छु जू छु जू, सनिलय् चाःह्यू वंबलय् पुतली सडकय् थःगु क्याम्पसया छात्र छम्ह अपरिचित मिजंलिसे ल्हाः ज्वनाः चाःह्यू वयाच्वंगु खन। अय्जूक नाइसे क्याटिसे च्वंम्ह मिसाम्ह चचा ल्हाः ज्वनाः ब्वः ब्वः ल्वाकाः लँ सिथ सिथं वनाच्वंगु खनाः वय्कःयात साप चिन्ता जुल। थुइलय् याकः याकः सुसु मिजंत नाप चाःहिला जुल। सनिल नं जुइ हे धुंकल। गन जक वनीगु जुइ थुपिं? थ्व मिजं गनयाम्ह जुइ? सु जुइ थ्व मिजं? भिंम्ह खः ला मखु ला? वया मां अबुपिन्सं धन्दा कयाः मच्वं ला? उखुन्हु छकः छंगु छेँ गन थें धकाः न्यनागु नं खः। गन धाल मस्यू, जितः ला ल्वः नं मने धुंकल। अय्सां थुकिपति ला वया छेँ खः हे मखु थें च्वं। स्वये स्वये थुपिं गन वनीगु जुइ? वय्कः 10 पलाः 12 पलाः ति लिपा लाकाः ल्यूल्यू वनाच्वन। कमलादी व कमलापुखूया प्यकलं ट्राफिक व मोटर पनाच्वंगुलिं उखें थुखें लिफः स्वःबलय् इमिसं प्रज्ञासरयात खन। प्रज्ञासरं मखं पहः याःसां इमिसं प्रज्ञासरयागु च्यूताःयात बांलाक थूगु जुयाच्वन। अपिं तप्यंक मवंसे जवपति फय्लाः डिल्लीबजारपति मुँज्या यानाः वन। प्रज्ञासरं चिचिकनयात सुकां ची थें इपिंलिसें लुँयाः तुं वन। इपिं थःगु किपालं थःत तुं ततक्यं थें जुयाः पसलय् स्वथें लिफः लिफः स्वत। इमि न्हिप्यं जुयाः लुयाच्वंम्ह प्रज्ञासर च्व मबूगु खनाः इपिं अजू चाल। इपिं गनं इलय् थ्यंके माःगु थें यानाः भाता भातां वन। अले प्रज्ञासरं नं थःगु पलाःयात दम तल। डिल्लीबजार पाःचा पुलाः कमलापुखू नक्सापति पलाः मुँज्या यात। 8 पलाः 10 पलाः पुलाः हाकनं इपिं गन थ्यन स्वत। तर इमिसं प्रज्ञासरयात मखन। भचा लिपा हानं तय्जु याये थें इमा मन्दः चाकः कयाच्वंगु खन। छात्राया मिजं पासा टक्क दित। छात्रां मिजंया ल्हाः सात्तु सालाच्वन। अले ला प्रज्ञासरयात झन अप्वः शंका जुल। प्रज्ञासरयात छथुं ख्वाः ह्याउँक तं वल। थुपिं ला अति हे जुल। मिसां ल्हाः ज्वनाः सात्तु सालाः यंकूसेंलि आः थुपिं भिंपिं ला खः हे मखुत। वइत तगिमय् दकलय् बांलाःम्ह व हिसि दुम्ह छात्रा धकाः भाःपिया तइम्ह ला बिचाः मयानि थें लुयाबिल। तर कमलपुखू, नक्सा व ज्ञानेश्वरीया दुवाः लँ छगू सुकुं धी जुयाः वइ मिखाय् नानिचा इमिसं ख्यल्ल मिंकाबिल। इपिं आलमं कुतुं वःगु नगु थें स्वस्वं तनावन। प्रज्ञासर हीमी चाल। वइ नुगलय् छथुं खिउँसे वाफय् वल। ख्वाः तज्याइ थें च्वंक सिसिर ख्वाउँगु फसं कार कार गंम्ह प्रज्ञासर लोड सेडिङया खिमला पुचिपुचि यानाः हे छेँय् थ्यन। कन्हय् खुन्हु सुथय् न्हापांगु पालसा क्याम्पस तगिमय् ब्वंकाच्वंम्ह प्रज्ञासरयात पिउन वयाः छकू मजिमगाःगु सुचं भ्वं ब्यू वल। धायेरमय् छि छकः जिगु क्वथाय् झायादी माल, प्रिन्सिपल। हतपतं तगिं ब्वंके ज्या दिकाः छम्ह अनुशासित स्यंमि सरं वय्कः प्रिन्सिपलया क्वथाय् थ्यंकः वन। नाइसे क्याटिसे च्वंगु सलं वय्कलं उजं फ्वन। सरं जितः सःतादियागु ला? छु उजं दु थें? धकाः इनाप यात। प्रिन्सिपलं वय्कःयात न्हाचः तिनि छम्ह छात्रां चुकली याःगु खँयात न्यनेकने यात। गथे सर, म्हिगः छिं ला छम्ह छात्रायात फलो यानाः साप हे दुःख बिल धाल नि। अथे कर्पिनिगु व्यक्तिगत मामलाय् छिं हस्तक्षेप याये ज्यू ला? छि ला गजब चरित्रम्ह जुयाच्वन। प्रज्ञासर वाल्ल च्वन। वय्कलं नुगलं खं थें प्रिन्सिपलयात स्पष्टीकरण बिल। सर, जिं झन निर्बोधपिं छात्रतय्त थः हे मचा भाःपाः च्यूताः कया। अखः जितः तुं जिगु चरित्रया न्ह्यसः छुनादिल। थ्व अन्याय मजू ला? थुलि खँ जक वय्कलं छु धाल, प्रिन्सिपलं हके थें न्वात। कर्पिनिगु मामलाय् छिपिं छाय् पंगलः जुइमाःगु? क्याम्पस दुनेसा म्वाःल धाय्का, पिने। व नं अज्याःगु ट्राफिक दुगु सतकय् छितः च्यूताः कायेमाःगु छु दु? व नं आउट ड्रेसय् का। इपिं न्ह्याम्ह नाप हे जु रे, छितः छु मतलब धइगु नि? छि क्याम्पस दुने जक प्राध्यापक, पिने मखु। आमथे म्वाःमदुगु खँय् दखल बियाः हानं सना जुल धाःसा लिपा बांलाइ मखु नि। प्रिन्सिपलं अथे धाइगु वय्‌कलं गबलें मतिइ तःगु खइ मखु। वय्‌कलं नुगलय् भ्वखाय् ब्वय्‌कल। बांलाइ मखु, छु धाःगु जितः? चरित्रहीन धकाः एक्सन काइगु खः ला कि? अनुशासनहीन धकाः लिकयागु खः ला कि? ओहो, जि ला फुत। जिं यानागु हे छु दु अज्याःगु? यदि क्याम्पसं लिकल धाःसा जिगु जागिर चट्ट जुल, जि ला फुत। जि जःपिं, ओहो, जि मस्त। हानं प्राध्यापक जुल, म्वाःमदुगु सना जुइम्ह धकाः त्वाःबाः व थःथितिपिन्सं छु धाइगु जुइ? ओहो, अथे जुल धाःसा जि ला म्वाये हे फइ मखुत। बरु थथे बेइज्जत जुइकाः म्वायेगु हे पलेसा ला सिनावने हे भिं, न्हू पुखुली क्वब्वायेगु हे भिं। वय्‌कलं तप्यंक प्रिन्सिपलयात थःगु जीवनया अन्तिम ई घोषणा यानाबिल। सर, थथे जुल धाःसा जि ला न्हू पुखुली क्वब्वानाः सीगु जुल। थौं जि छेँय् थ्यनी मखुत। प्रज्ञा सरयात अथे आघात लाइगु प्रिन्सिपलं भ्याःभचा हे ग्यां मस्यू। प्रिन्सिपल साहेबं थःगु मेचय् च्वनाः अथे न्वानागु खँ वय्‌कःयात नुगलय् ह्वानक्क मिच्याइ धकाः मतिइ हे मवं। व थः न्हू पुखुली क्वब्वानाः इइपंगु थें जुल। प्रज्ञा सर थः हे विस्फोट जूगु हितिया मुहानय् लानाः ख्वाउँ तिला वन। काचाकाचां प्रज्ञा सरया ल्हाः ज्वं वन। अथे मखु सर, जिं अथे धयागु खः हे मखु। आः छितः गथे यानाः खँ थुइके? बाखं थुलि हे क्वचाल।